बीजेपी आम्ही करतले त्याच्याने आवाज केला म्हणून तू भियाता त्या आवाज करता ते का ते म्हणे काय सांगता पाऊस पडलो नो पण मोदीत पाऊस पडलो पण मी ते म्हणे तो आमका सांगता मुगी लागला मी आमका हाडा हाडून ना आम्ही करता हाडून यांच्या भाषेत The RO is taking 10 people with the BJP MLA. You come now with me. No, please. I would like to show you what is this. Yeah, apa mana? Yeah, video hoya. Kanai, video kanai. Atle, yo. There is no rule here. This office there is no rules. RO has no rules here. I am not allowed that side. Only 2 people are allowed with the MLA. How many people are allowed here? So BJP is a rule na. RO, you don't have rules here in this. Why are you allowing? Election Commission must see, no? Now you came to know the rules. So BJP is allowed hai, 10 janu. So amche bara dogu jana allowed hai. You should dismiss that RO jo ha and put it on record. Actually, here room jo RO ha tek dismiss inkon ha RO ha to dismiss kar pata. Why it is like this? कितू जाय ते मेजा मरे लाइफ जो है मरे दोग जे आमदार आहे हम गेले कलीग तेम गेले बट ओके नो हम ती आडी दोग जण अलाउड करताय इतली बिहोप रे हां आणि हे राजकारण सो इलेक्शन कमिशन इज द किती आदा वेर इज इलेक्शन कमिशन इफ इलेक्शन कमिशन आई थिंक यू हैव टू कम आउट नाउ आर यू गोइंग टू टेक एक्शन सो देन यू काउंट नो हाउ मेनी इनसाइड count how many are inside in front of you. There were 8 when I came. Now still there are 6. There are 7. So why you are allowing this to bita? Tu bita? Tu duty करता हो कितको तर तू 8 जण आले मर भितरी. इने तुझे ऐक नाही. आज कितू जायचं मेज मारा. No, if they are not listening to you, then you have to leave that chair. Bring somebody more authoritative. हाँ? ये तर राज चलत तुम्ही तू इलेक्शन ड्यूटी आहा आणि तू अजून देखून मेज मरे किती जण आहेत अजून देखून 100 जण आहे 6 ऑफ देम आर देयर 100 जण आहे मरे हम काय अलाउ करे मरे हम किती म्हणला हम काय रूल दाखो हम किती रूल डिफरंट दोन पार्ट बाहेर गेले मरे ना कोण बघता मागी बांधण हाव काय म्हणणार प्रश्न इलेक्शन कमिशन बिलोंग्स टू बीजेपी ऐसे आहे ना मला सिंबल मारे मरेगा चालेल म्हणलो यू आर डूइंग रॉंग मरे अहो तुझेर काय म्हणणं आय एम टॉकिंग अबाउट द पर्सन हू सिटिंग देयर ही हॅज टू बी डिसमिस्ड ही कॅनॉट फॉलो हिज ड्युटीज डन केस तुम्ही पळयतात गोंयकारपण गोंयकारांचो गोंयकारा खातीर.